थ्वया न्ह्यः राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं नेकपाया मेम्ह नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डयात थथे छुं नं अध्यादेश वइ मखुगु धयादिल। वंगु बिहिबाःया मन्त्रिपरिषद मुँज्यां संसद अधिवेशन क्वचाय्के धुंकाः प्रधानमन्त्री ओलीं राजनीतिक दल क्वथलेगु सम्बन्धी अध्यादेश हयेत्यंगु आशंका यानादीगु खः। उगु हे आशंका दयाः नेकपा नायः प्रचण्डं न्ह्यानाच्वंगु स्थायी कमिटी मुँज्या दिकाः राष्ट्रपतियात नापलायेत शीतल निवास झायादीगु खः। वय्कः अध्यादेश वइ कि वइ मखु धकाः सहलह यायेत शीतल निवास थ्यंकादीगु खः। राष्ट्रपति व प्रधानमन्त्री निम्हय्सिनं अध्यादेश वइ मखु धकाः नेकपा प्रवक्ता नारायणकाजी श्रेष्ठं धयादिल। संसद अधिवेशन धाःसा प्रधानमन्त्री ओलीं मेम्ह नायः प्रचण्ड नापया समझदारी अःखः क्वचाय्कूगु न्ह्यथना बियादिल। बिहिबाः सुथय् हे प्रधानमन्त्री व प्रचण्ड दथुइ मन्त्रिपरिषद मुँज्या व संसद अधिवेशन क्वचा मचाय्केगु खँय् समझदारी जूसां नं प्रधानमन्त्री समझदारी अःखः न्ह्यज्याःगु प्रवक्ता श्रेष्ठं धयादिल।